हम बात करन आए हन सही चुनाव करे के बारे में, अउ ये कि कतका महत्वपूर्ण होथे हमर चुनाव, हर चुनाव जौन हमन करथन, मोला एक बीज जैसे लागथे जौन हमन बोथन। अउ हर बीज जौन हम बोथन, कोनो तरह के फसल देवथे। यदि वो कोनो बुरा बीज होही, तो बुरा फसल मिलही, या कोनो भी फसल नहीं। अउ यदि ये अच्छा बीज, तो फिर अच्छा फसल मिलथे। फिर हमला फसल ले पहिली बोना पड़थे, मतलब हमला सही चीज के चुनाव करना पड़थे, तब कहूँ हमला सही नतीजा मिलथे। मोर विचार ले हम शायद करथन हर दिन में कई सौ फैसला, कुछ बहुत छोटे होथे अउ उनकर नतीजा हमार जीवन बर अतका महत्वपूर्ण नहीं होवे। फिर कुछ हो सकथे भाग्य बदलने वाला फैसला। मैं आज आपके साथ एक दिशा चुने के बारे में बात करना चाहत हूँ। अउ हम अपन करम स्वयं चुनथन। हमरा दिशा अपने आप नहीं मिले, हमला बिहनिया उठ के ये दिखाए बर इंतजार नहीं करना है कि हमला कैसे महसूस होथे। हमन वो दिशा के चुनाव कर सकथन जेकर साथ हमला जीना है। हम सकारात्मक होए के चुनाव कर सकथन, नकारात्मक होए के प्रति झुकाव हो सकथे। हमर पालन पोषण के तरीका के कारण, हमार साथ जीवन में घटित बात के कारण, या कई घाव हमार प्राकृतिक स्वभाव के झुकाव थोड़ा ज्यादा होथे नकारात्मकता की तरफ, परंतु हम सकारात्मक बने के चुनाव कर सकथन। सकारात्मक होए के फैसला बढ़िया होथे, काबर कि वो करके हम न सिर्फ अपन आसपास सब्बो ला प्रसन्न करबोन, बल्कि हमन बढ़बोन अपन आनंद ला। कई तरह के दिशा है जेकर बारे में आपके साथ बात कर सकता हूँ। आज मैं बोलना चाहता हूँ निडरता ला चुने के बारे में, डर के स्थान पर। परमेश्वर ह हमला डर के भावना नहीं दे है, वो मन नहीं चाहे हमन गुजारन कायर, संकोची, प्रभावहीन, डर ले भरे, उबाऊ जीवन। वो मन चाहत हे हमन बनन निडर अउ शक्तिशाली अउ बहादुर, अउ हमन डर्रान झन नवा चीज ला अपनाए ले। मोला यकीन है कि परमेश्वर के संतान होए के कारण हमला तब घलो डर्राना नहीं चाही जब कोनो गलती करन। मोर विचार ले बहुत लोगन ला आगू बढ़ के नई चीज नहीं आजमाए के बड़े कारण है कि वो मन कोशिश ले पहिले वो सब चीज के बारे में सोचथे अउ रुक जाथे, उनकर ऊपर डर आथे। मोर विचार ले यदि आप ला पता हो परमेश्वर आप ले कतका प्रेम करथे, तब आप हारे के डर ले बगैर रह सकथो, या आप ला नवा चीज आजमाए बर तुरंत आजाद करथे। दरअसल ये सप्ताह एक दो बार हजारों लोगन के सामने यहाँ मंच ऊपर अइसने होइस कि मोर करा शिक्षा के गलत वचन रहिस। मैं कुछ खोले ला कहेंव लोगन ला पढ़न, तो ओखर संदर्भ अलग रहिस। मोला परेशानी नहीं होइस। हम हमेशा सब कुछ नहीं करन एकदम सही। मैं मानथों कि यदि हमन एक दूसरा ला प्रभावित करना बंद करबन, तब शायद एक दूसरा ला प्रेम के काबिल होबन। आमीन। व्यवस्था विवरण 30:19, मैं ह जीवन अउ मरण ला तोहार आघू रखे हूँ, जीवन ला अपना लो। अब मैं कहना चाहूँ कि जीवन ले संबंधित हर चीज ला, कि तैं अउ तोर वंश दूनों जीवित रहाय। मोर विचार ले आप में ले कुछ जीवन में वो मोड़ ऊपर हव, अउ मैं ये दिल में महसूस करथों कि आप में ले कुछ न केवल यहाँ बैठे, बल्कि वो जिन मन प्रोग्राम देखे के चुनाव करे हैं, आज जीवन में वो मुकाम ऊपर हैं, जिहाँ वो मन कुछ नवा के सामना करत हे। शायद कोनो चीज के समाप्ति हो गए है जीवन में, अउ अब आपके सामने कुछ नवा है। हमला हमेशा नवा चीज के सामना करे ले डर लागथे। केवल आपेलाच नहीं, हर घाव आप कोनो तरक्की करे के कोशिश करथो, एक बात निश्चित होवे कि शैतान कोशिश करही आपला डर्राए के। वो ह अइसने लोगन ला आगू बढ़े ले रोक। बहादुरी डर के नहीं होना नहीं है, बल्कि बहादुरी दरअसल है डर के होते हुए घलो आगू बढ़ना। मैं चाहत हूँ आप ये बात याद रखो। आप भयभीत नहीं हो। काबर नहीं हो? काबर कि डर महसूस करथो, बल्कि हमन डरपोक होथन जब हमन डर ला अपन ऊपर काबू करन देथन, बजाय एखर के जारी रखथन मार्गदर्शन लेवत रहना पवित्र आत्मा ले। परमेश्वर डर में ले हमार मार्गदर्शन करके हमार जीवन बर उनकर संपूर्ण इच्छा में लाथे। यहोशुआ में एक मनखे हे, जेला परमेश्वर अतका बड़े अउ जैसे काम देथे, जउन अविश्वसनीय लागथे। मोला यकीन है कि वो ह अपन ला वोखर बर तैयार नहीं महसूस करे होही। यदि आप जीना चाहथो अपन जीवन पवित्र आत्मा के मार्गदर्शन के अनुसार, आप ला समझना है कि परमेश्वर अक्सर वो लोगन ला नहीं बलावे, जउन योग्य होथे या तैयार होथे वो करे बर, जउन वो मन ला करे बर कहे जात रहिथे, वो करे बर विश्वास के जरूरत होथे। विश्वास के अर्थ है आप वोखर अनुसार आगू बढ़थव, जौन आपके दिल में है, वोखर मुताबिक नहीं, जौन परिस्थिति में है। मैं हा गीत सुनेंव, जौन हम कई घांव गाथन, ऐसे मैं हमेशा बोलना सुनथव, फिर कई घांव मोर मनोरंजन होथे। हमन विश्वास के द्वारा जीवन, परिस्थिति द्वारा नहीं। तब मैं सोचथव, ना जाने हमार मन में ले कतका सचमुच ये करथे। ध्यान देवो, विश्वास द्वारा चले के काबिल होना नसीब के बात है। जब हम अपन परिस्थिति के अनुसार नहीं जियन, बल्कि वोखर मुताबिक जीथन, जौन हमार मन में है। मैं कल्पना नहीं कर सकों यहोशुआ ला कैसे महसूस होए होही, जब मूसा मरिस अउ परमेश्वर हा कहिस, "अब तैं ये लोगन ला लेके जा वादा के देश में।" मोला पता है कि वो डर्राए रहिस, परमेश्वर वोला एक आज्ञा दे रहिस, जेखर बारे में हमन आज बात करबोन, जौन हमला उहाँ ले जाही, जिहाँ हमला होना चाही। आप एखर बारे में यहोशू 3 में पढ़ू। नवा चीज ले डरे के बजाय हमला उनखर बारे में उत्साहित होना चाहिए। कतका महसूस करथे कि वो मन अपन जीवन में नवा मुकाम ऊपर है, तब लागथे आज मोला सही लोगन मन मिले है, सही लोगन बर सही संदेश। यहोशुआ 3 आयत 4। मैं थोड़की पाछू जावत हूँ। आयत 1 डहार चलो। यहोशुआ बिहनिया उठिस अउ कूच करके वो स्थान ले जिहाँ वो मन रिहिन। मोला ये शब्द कहना कठिन लगथे, एसेती मैं कहे के कोशिश घलो नहीं करूँ। माफ करो, सो वो मन सो वो मन वो स्थान छोड़ दिन अउ यरदन के तीर आइन, वो अउ सब इस्राएली। वो मन उहें टिक गे पार करे ले पहिली। अउ तीन दिन बाद सरदार मन ह छावनी के बीच में जाके प्रजा लोगन ला ये आज्ञा देस कि जब तुमन ला परमेश्वर यहोवा के वाचा के संदूक अउ वोला उठाए होए लेविक यात्रक घलो दिखय, तब अपन स्थान ले कूच करके वोखर पाछू पाछू चलहू। वैसे हम बहुत ध्यान देने वाला हन ये संदूक ऊपर आज, अउ वो कुछ तरीका ऊपर जिनखर द्वारा परमेश्वर लोगन के मार्गदर्शन करिस। संदूक में परमेश्वर के उपस्थिति रिहिस, परमेश्वर के वचन रिहिस संदूक में, परमेश्वर के इच्छा रिहिस। वो मन ये महत्वपूर्ण बात करत रिहिस, "देखव, तुमन एक नवा स्थान में जाने वाला हव और तुमन उहाँ सुरक्षित पहुँचने वाला हव। सब कुछ अच्छा होही यदि तुमन एक काम करहू, वो है संदूक के रास्ता देखना।" मतलब अपन जीवन में परमेश्वर के समय सेती इंतजार करना। जब तुमन वो संदूक ला उठाए होए देखो, त तुमन वोखर पाछू पाछू रेंगना हे। एखर साफ अर्थ है कि परमेश्वर के पाछू। मोला पता है, ऐसे लागत है मानो मैं लइका मन ला समझावत हूँ, फिर ये सच है कि यदि लोगन में हिम्मत होही परमेश्वर के आज्ञा माने के, अपन व्यक्तिगत जीवन बर उनखर हद ले ज्यादा शानदार जीवन हो जाही। हर कोई ला वो अच्छा नहीं लागय, जउन आप करथो। हर कोनो आपके चुनाव ला स्वीकृत नहीं करही। आप ला आरंभ में हमेशा प्रोत्साहन अउ वाहवाही नहीं मिलही। फिर परमेश्वर अपन ला आपके आगू साबित करही, यदि आप परमेश्वर के पाछू जाए के हिम्मत करहू, लोगन के पाछू नहीं। काय कोनो आमीन कही? परंतु वोखर अउ तुम्हार बीच में 2000 हाथ के अटकल अंतर रहय। तुमन संदूक के नजीक झन जाना, ताकि तुमन वो संदूक ला देखे लायक होवो, अउ ये कि कोन रद्दा ले तुमन ला रेंगना हे। मैं नहीं जानव ये अगला कुछ शब्द मोर बर अतका महत्वपूर्ण काबर है, फिर वो मोला पसंद है, काबर कि अब तक तुमन ये रास्ता ले होके नहीं रेंगे हव। मोला ये पसंद है, काबर कि मोर विचार ले बहुत लोग मन, जिनमन मैं घलो हूँ, हमर जीवन में अक्सर वो मुकाम ऊपर आथन, जिहाँ हमन पहिले नहीं आए रहन, हमन वो काम नहीं करे रहन, कोनो अनुभव नहीं होवय वो करे के। एसेती हमार आदत होथे कि हम पाछू हटना चाहथन अउ अपन सुरक्षा के दायरा में रहना चाहथन, परंतु आज परमेश्वर आप ला प्रोत्साहित करत हे कि आप बढ़ो अउ अतका बहादुर बनो के अपन जीवन बर परमेश्वर के मार्गदर्शन ले सकव। आप ला केवल ये सेती पार्टी में जाए के जरूरत नहीं है कि सबो जावत हे। यदि आप ला महसूस होए कि आप लिए जाना ठीक नहीं है, तो झन जाओ, अउ ओखर बर 20 ठन बहाना घलो झन बनाओ। आप ला परवाह नहीं करना है कि लोग का कहिथे, का पसंद नहीं करही, आप ला न्योता नहीं दिही। आप ला अपन जीवन में केवल एखर चिंता करना है, क्या मैं अपन जीवन बर परमेश्वर के मार्गदर्शन लेवत हूँ? मैं सचमुच चाहत हूँ? मैं चाहत हूँ ये कुछ अहमियत रखे आज आप सेती। मोर विचार ले ये अहम है कि हम बाहरी दिखावा अउ तामझाम में फंस के लोगन के पाछू झन जान अउ वो ना करन जउन सब झन करथे, बल्कि हमर में से हर एक ला प्रभु के पाछू जाना है अपन जीवन बर। आमीन। यूहन्ना 2:27 के डहार फेर चलो, जिहाँ हमन कल राती गे रहन। ये बारे में बात करन के कैसे हम सब्बो ला एक अभिषेक प्राप्त है। अभिषेक होथे परमेश्वर के उपस्थिति। हमला सचमुच पाछू नहीं जाना है एक असली संदूक के, जेला दू खंभा ऊपर उठाए रहिस लेवी याजक मन, जेमा परमेश्वर के वचन रहिस अउ उनकर इच्छा रहिस अउ उनकर उपस्थिति रहिस। हमला ये जाने बर उनकर तलाश नहीं करना है कि वो कहाँ है, काबर कि अब वो हमार में है। यही तो खूबी है, नवा नियम के यह खूबी है, महिमा के आशा है। आपके भीतर रहने वाला वोखर ले महान है, जउन संसार में है। वोखर उपस्थिति हमर भीतर रहिथे, उनखर आत्मा हमर भीतर रहिथे, और एखर नजदीक होना नामुमकिन होथे। एखर कोई कारण नहीं कि हमला आत्मा के मार्गदर्शन झन मिले, यदि हम अपन जीव के अधीन नहीं होबोन। यूहन्ना 2:27। अउ तुम्हार वो अभिषेक, अउ वो अब आप, वो ह कोनो दूसर लोगन के समूह नहीं, हमन आज कोनो अउ के बात नहीं करत हन, बल्कि आपके अउ तुम्हार वो अभिषेक जउन वोखर डहार ले करे गे हे, वो पवित्र काम, तेल ले लथपथ सराबोर होना, जैसे मैं काली रात के कहे रहे हूँ, ये पवित्र आत्मा के उत्साह जैसे है। आज मोर में उत्साह है कि यहाँ आके करो ये काम, जोश के दुगना खुराक मिले है मोला। मोला हमेशा वोखर ऊपर अचंभा होथे, जौन परमेश्वर कोनो मनखे द्वारा करथे, यदि वो हा हिम्मत करथे। सबले अचंभित करने वाला बात यह है कि जब हमन इहाँ होथन, हम महसूस नहीं करन। हमला लगथे हमन दुनिया के सबले बड़े मूर्ख हन, ऐसे। पर जब आप कदम बढ़ाथो, वो करथो, जौन आप ला यकीन है परमेश्वर हा आप बर सोचे है, फिर आप ला प्राप्त होथे जोश, पवित्र आत्मा के उत्साह, एक अभिषेक। और मैं अपन आप में बहुत प्रबलता ले सब झन बर महसूस करत हूँ, यहाँ बैठे लोग बर, टीवी देखे वाला बर, और वो मन जौन सुनत है डीवीडी या सीडी, आप जैसे भी प्राप्त करथो रेडियो द्वारा या कोनो अन्य तरीका, कृपया एखर ऊपर ध्यान दो। जैसे पौलुस कई घांव विश्वासी मन ला कहिथे, मैं मसीह के नांव ऊपर निवेदन करथों, आप ला बिताना नहीं है साधारण, सीमित, संकीर्ण, उबाने वाला, निष्फल जीवन। जब उपलब्ध है एक महान, बढ़िया, शानदार जीवन आप सेती, केवल ये सेती कि आप वो मौका बस जान देत हव कि शायद, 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 शायद जौन आप महसूस करथव, असल में वो परमेश्वर है। परंतु याद रखो, आप गलत हो सकथव। पर परमेश्वर आप ले प्रेम करना बंद नहीं करे। सबले बड़ बात ये समझना है कि परमेश्वर हमार मकसद जानथे। और यदि असल में सचमुच अपन दिल में मोला यकीन है कि मैं जोन कहात हूँ परमेश्वर है, चाहे वो ना हो, वोखर सही समय या मैं सही तरीका नहीं करत हूँ, परमेश्वर वोखर ले मोला कुछ सिखाही अउ कुछ नुकसान नहीं होही मोर। दरअसल कई घांव हम अपन मन में ये बात महसूस कर सकथन, जब हमन हमेशा नहीं होवन अतका होशियार कि सही समय जानत होवन। ये बहुत महत्वपूर्ण है कि परमेश्वर के समय बर रास्ता देखन। फिर सबले जरूरी है कि यदि आप बहुत पहली कदम उठाहूँ, वो काम नहीं करही। परमेश्वर के मोला टीवी में लाए के पहली मैं टीवी पर आए के कोशिश करे रहे हूँ। आपके द्वारा संदूक ला स्वयं घुमाना अउ वोखर पाछू जाए के कोशिश करे में अंतर होथे। आमीन। एक समय जब राजा दाऊद जाके संदूक ले आइस अउ घर ले, जिहाँ वो बहुत साल तक लड़ाई के कारण रखाए रिहिस, अउ येखर बारे में ताकीद रिहिस कि संदूक ला कैसे लाना चाही, काबर कि वो परमेश्वर के पवित्रता रिहिस ओमे, अऊ संदूक ला हमेशा जाना चाही रिहिस आघू अऊ लोगन के पाछू जाना चाही रिहिस। फेर वो मन संदूक ला रखिस ठेला ऊपर अऊ वोला हर जगह घुमाए के कोशिश करिन। कोनो ह छुइस वोला, वो मर गे। दाऊद ला समझ नहीं आइस अऊ वो बुरा मान गे। पर परमेश्वर एखर बर दृढ़ रहिस, मैं मार्गदर्शन करहूं अऊ तुमन पाछू पाछू। बस बात इहे समाप्त हो गे। ओ, मैं ह टीवी पर आए के कोशिश करों, सब कुछ ठीक चलत रहिस, हमन अपन सेवकाई करत रहेन। अभी टीवी प्रसारण शुरू नहीं करे रहेन, रेडियो प्रसारण होवत रहिस, हमन भिन्न भिन्न स्थान गए रहेन, छोटे छोटे सभा बर, सब ओखर आसपास जिहां मैं रहिथों, सेंट लुइस में। मोला एक विचार आइस कि टीवी ऊपर एक बातचीत के शो करों। ये सेती हमन अपन कुछ काम करे वाला मन ला लियन, कुछ औरत मन ला, जेमन ला वचन के अच्छा ज्ञान रहिस। हमन किराया में लेन स्टूडियो में जगह, एक स्टूडियो में जौन रहिस सेंट लुइस में, जिहां उनखर करा कैमरा वगैरह रहिस, और हमन सेंट लुइस के कुछ ऐसे चैनल मन ऊपर प्रसारण करवाने वाला रहेन। वो बहुत सस्ता रही और ये लागथे सचमुच बहुत मजेदार, जब मैं सुरता करथों, काबर कि मैं एक इंटरव्यू करे के कोशिश करत रहूं, फिर मैं उनखर से एक सवाल पूछथों और फिर खुद ही जवाब देत रहूं। मैं अतका देर बोलना बंद नहीं करत रहूं कि कोनो सवाल के जवाब देतिस। ओखर बाद ध्यान देवो, 6 महीना में हमला एक पत्र प्राप्त होइस। काबर? काबर कि सही समय नहीं रिहिस। यदि आप होशियार होथव, तो आप ला ये जाने में ज्यादा समय नहीं लागे कि वो काय करथे, काय नहीं करथे। यदि वो ना हो, तो अतका कहो, ये परमेश्वर की इच्छा नहीं रिहिस, त कोनो हर्ज नहीं। कुछ साल बाद परमेश्वर ह मोला टीवी में जाए बर बोलिस, अऊ जैसे बेकार, कमजोर तरीका ले हमन शुरुआत करेन, वो सुन के आप हंसत हुए पगला जाहू। हमला बिल्कुल पता नहीं रिहिस कि हमला एक टीवी निर्माता के जरूरत है, हमला नहीं पता रिहिस हमन काय करथन। मैं कभू वो पहली नहीं भूल सकूं, जौन ला हमन फिल्माए रहेन। वो ह एक कमरा में रिहिस, वो एक दावत दे के कमरा रिहिस, अऊ ओखर छत बहुत ऊंचा नहीं रिहिस, वो टीवी बर फिल्माए बर अयोग्य होतिस, अऊ छत ले कुछ टाइल्स गिरत रिहिस, अऊ मोर पाछू वो सुंदर दृश्य नहीं रिहिस, जौन वोला पाछू लगातेन, बल्कि एक नीला प्लास्टिक के पर्दा जैसे चीज रिहिस, अऊ एक खंभा में लगाए रिहिस, वोला अइसने लगा दे रिहिस, अऊ मोर पाछू कोनो चीज में फंसा दे रिहिस। मोर मंच रिहिस, हमन अपन एक इकलौता कैमरा उहाँ रखे रहेन। हमन एक टीवी स्टेशन ऊपर प्रसारण बर पैसा देन, अऊ वो पहला दिन जब मोर प्रोग्राम प्रसारित होइस, हमला आइस 125 फोन। मैं सोचेंव कि हमन मर के स्वर्ग में आ गेन। अब वोखर ऊपर परमेश्वर के कृपा होथे, चाहे वो सुंदर झन हो, चाहे वो बहुत बढ़िया झन हो, चाहे वो संपूर्ण झन हो, वो अभिषेकित होथे, जौन चीज ला सफल बनाथे। वो सबो अनोखा काम नहीं, जौन हम करथन। मैं परमेश्वर के धन्यवाद करथों, ये सुंदर प्रस्तुति बर, जौन हमार हे, अऊ मोर विचार ले उत्तम तरीका ले काम करना अच्छा होथे। मैं बहुत कृतज्ञ हूँ कि हम वो कर सकथन। फिर मैं कुछ कभार कभी अपन टीम ला सुरता करवाथों कि हमला बहुत ज्यादा आसरा नहीं लेना है बाहरी तड़क भड़क अऊ रूप के, काबर कि असल में परमेश्वरेच हमला इहाँ लाए है अऊ ये उनखर अभिषेक है, जेखर वजह से लोग सुनथे। ये सेती असल में हकीकत ये है कि यदि आप जतना हो सके उत्तम करहू, जब आप नवा कदम उठाहू, तो परमेश्वर आपके तरक्की करही एक समय ऊपर थोड़िक थोड़िक। मोर विचार ले हम अक्सर सोचथन, सब वैसे होना चाहिए जैसे संपूर्ण होए ऊपर होथे, और यदि हम अभी वो नहीं कर सकन, तो हम आगू बढ़ के कुछ भी नहीं कर सकन। चलो, 1 यूहन्ना पढ़ना समाप्त करथन। तुम्हार वो अभिषेक जौन वोखर डहार ले करे गिस, वो पवित्र काम तेल ले सराबोर करना आप करा है, आप ला वो प्राप्त करे के कोशिश नहीं करना है। मसीह ऊपर विश्वास करे के कारण आप हा वो प्राप्त करे हो। तुम्हर में हमेशा बने रहिथे और तुमला एखर प्रयोजन नहीं कि कोनो तुम्हला सिखाए। कोई अन्य ला आपके जीवन चलाए के जरूरत नहीं है। आप ला दूसर लोगन के पास जा जा के ये नहीं पूछना हर बखत कि आप ला काय करना चाहिए हर परिस्थिति में, अऊ वो परमेश्वर के साथ सहमत है। मैं बागी बने बर नहीं कहत हूँ, मैं ये नहीं कहत हूँ कि काखरो ले सलाह ले में सुरक्षा नहीं। यदि मैं आगू बढ़ के कुछ करने वाले हूँ और पांच लोग जिनखर मैं सचमुच सम्मान करथंव, मोला ये सलाह देवय कि हमार विचार ले आप ला येखर बारे में अउ प्रार्थना करना चाही। फेर मैं शर्तिया उनखर बात सुने हंव, काबर कि मोर विचार ले समझदार सुनथे अन्य लोगन ला। फेर अतका बता सकथंव कि वो सब ला सुने के बाद भी यदि मैं फेर महसूस करंव बहुत प्रसन्नता के साथ कि मोला वो करना चाही, तब मैं निश्चित रूप ले कदम उठा के पता लगाहूं, वरना मोला कभू मोर दिल में संतोष नहीं होही कि मैं ह परमेश्वर के सुने रहेंव। ये म संतुलित रहना बहुत जरूरी है। ऐसे नहीं कि आप ला कभू लोगन के नहीं सुनना। फेर मोर बात याद रखो, यदि आप लोगन के बहुत ज्यादा सुनहू, दुश्मन आपके भविष्य चुराए बर आपके इस्तेमाल करही। ओ, मोर जैकेट चमकीला, मैं अभी वोला स्क्रीन में देखा हूँ, बहुत भड़कीला लगत हे। वैसे ये जानना बढ़िया है ना कि आप परमेश्वर ले सुन सकथव, पवित्र आत्मा के मार्गदर्शन ले सकथव, अउ आपके हो सकथे एक शानदार, आजाद, संपूर्ण, निडर, आक्रामक जीवन। अउ आप ला डर्रात रहे के जरूरत नहीं कि आप ले कोनो गलती हो सकथे। अब मैं आप ला प्रोत्साहित करे सेती कुछ वचन बतावत हूँ। यशायाह 30:31, हम एला पर्दा ऊपर लगाने वाला हूँ, आप ला सुनाबोन घलो, केवल एक दू। अउ अब जब कभू तुमन डेरी या जेवनी डहान मुड़न लगव, तब तुम्हार बाजू ले ये वचन तुम्हार कान में पड़ही, मार्ग इही है, येखरे ऊपर चलो। परमेश्वर हमर ले वादा करत है, ये समझ लेव कि ये वादा हमर में ले एक झन बर है कि जब हम वो करबोन, जेला हम परमेश्वर के अपन जीवन बर इच्छा समझथन, कि वो हमार मार्गदर्शन करही रास्ता के हर कदम में, परंतु वो मन हमला नक्शा नहीं देने वाला है। ये सेती पैसा कहाँ ले आही, हाँ? का करही, का करही? मदर टेरेसा भारत म रिहिस, मोर विचार ले थोड़िक चिल्लर पैसा लेके परमेश्वर डहार एक सपना, अउ वो बनिस दुनिया के सबले मशहूर स्त्री। यशायाह 45:2 एक अउ महान वादा हे। सच कहूँ, मैं हमेशा प्रार्थना करथौं, मैं तोर आघू आघू चलहूँ अउ ऊंचा ऊंचा भूमि ला चौरस करहूँ। मैं उबड़ खाबड़ स्थान ला सीधा करे हूँ। मैं पीतल के कपाट ला तोड़ डारहूँ अउ लोहा के बेड़ा ला टुकड़ा टुकड़ा कर देहूँ। मैं जानथौं कि मैं जिहाँ भी जाथौं, हमेशा विरोध होथे दुश्मन के। ओकर एक योजना होथे, वो भले काम ला रोके के। फिर मैं प्रार्थना करथौं ये वचन के द्वारा कि परमेश्वर मोर ले आघू जाही अउ मोर ले पहिली अपने दूत मन ला भेजही अउ मोर ले पहिली रास्ता तैयार करही। मोला बहुत खुशी है कि बहुत, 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 बहुत साल पहिली मैं ये सोचना बंद करे हूँ कि मोला इहाँ आके कोशिश करना पड़ही कि आप मोला पसंद करो। ये मोर काम नो है कि आप ले अपन ला पसंद करवाओ, मोर काम है परमेश्वर के आज्ञा मानना। ये सेती मैं करथौं कुछ निडर, कई घाव अजीब कर लगने वाला बात, जौन मैं कहथौं, काबर कि मैं परमेश्वर के पाछू जाए बर वचनबद्ध हौं। आप ला प्रसन्न रखना मोर काम नहीं है, बल्कि ये कि आप ला वो बताओं, जौन मोला विश्वास है परमेश्वर चाहत है आप सुनो। यदि मैं वो करथौं, चाहे ये बखत आप प्रसन्न नहीं हो, आप बाद में प्रसन्न होहू, काबर कि हमर में से जौन भी परमेश्वर के इच्छा अनुसार चलथे, प्रसन्न होथे। मैं इहाँ कोनो तमाशा करे बर नहीं आए हौं, आप ला मीठा बात सुनाए बर नहीं आए हौं। मैं आए हौं ताकि परमेश्वर ला अपन मुंह इस्तेमाल करन देव, आप ला सच बताए खातिर, ताकि सच आप ला आजाद करे। आमीन। आज मैं असल में डर ले ज्यादा निडरता के बारे में बात करे बर आए हौं। परमेश्वर मोला कुछ समय ले दिखावत हे, अउ अभी घलो हमन एखर बारे में बहुत बोलथन कि लोगन ला काय नहीं करना चाहिए। हकीकत यह है कि यदि आप वो करथव जो आप ला करना चाहिए, तब जो काम आप ला नहीं करना रहाय, उनखर बर आपके जीवन में कोई स्थान नहीं होवे। गलातिया मन ला 5:16 अनुसार, आत्मा के अनुसार चलव, त तुमन शरीर के लालसा कोनो रीति ले पूरा नहीं करहू। ये सेती यदि आप सही बात सोचथव, गलत बात ला घुसे के कोनो स्थान नहीं रहे। यदि आप अपन मुंह ला ओखर सेती इस्तेमाल करथव, जेखर परमेश्वर चाहथे आप इस्तेमाल करो, हिम्मत अउ प्रोत्साहन दे के लिए, महिमा, सकारात्मकता अउ अच्छा बात, फिर शैतान बर कोई रद्दा नहीं बाचे। मैं आप ला 500 बार कहने वाला हूँ कि निडर बनो, निडर बनो, निडर बनो, आघू बढ़ो, निडर बनो। यदि आप निडर बनहू, आप ला कभू डर के सामना नहीं करना होही। मैं निवेदन करत हंव कि आप विचार करो जॉयस मायर मिनिस्ट्रीज के भागीदार बने के बारे में। हम आपके जीवन में भागीदारी करत हन, आप ला नियमित रूप ले परमेश्वर के वचन बता के अउ आप बर प्रार्थना करके। मैं चाहत हंव आप हमार भागीदार बनो, मोर बर प्रार्थना करके अउ वो काम के सेती पैसा द्वारा मदद करके, जौन करे बर परमेश्वर हा हमला बलाए है। ये तरह जैसे हमन एक दूसरा के भागीदार बनबोन, आप हर चीज के हिस्सा बनबो, जौन हम करथन। अउ हम जिहाँ जाओ, आप जात हो। हम मनखे जेखर सेवकाई द्वारा बचाव होथे, वोखर घलो श्रेय आप ला मिलथे। हमला सचमुच आपके मदद के जरूरत है। यकीनन, यदि आप हमर से परमेश्वर के वचन प्राप्त करथो, तो परमेश्वर चाहथे कि आप बदला में हमर मदद करो, हमर भागीदारी बन के। हमन सचमुच आपके कदर करथन। यदि आप नहीं हव अउ परमेश्वर आपके दिल में डारत है, मैं आप ला विश्वास के कदम उठाए बर प्रोत्साहित करना चाहत हूँ। आप शक्तिशाली प्रार्थना के छत्र छाया के नीचे आहू, जौन यहाँ जॉयस मायर मिनिस्ट्री में करथो सप्ताह के पाँच दिन। यहाँ कई दल है मध्यस्थता की प्रार्थना करने वाला, जौन प्रार्थना के कमरा में जाके प्रार्थना करथे। हमार भागीदार के जरूरत के लिए बहुत बढ़िया होथे आपके जीवन में ये तरह के प्रार्थना की सुरक्षा होना। एखर अलावा आप हर महीना एक शिक्षा प्राप्त कर सकथो। आप ला हमार मैगजीन मिलही, बहुत बढ़िया होथे ऐसे कोनो चीज में शामिल होना, जौन वोखर ले बड़े है, जतना आप स्वयं हो सकथो। यदि आप ला दुनिया के गरीब अउ जरूरतमंद के मदद करे में दिलचस्पी है, अउ आप कहथो, "मैं परमेश्वर के लिए करना चाहत हूँ, फेर मोला पक्का पता नहीं है, मैं वो कैसे करौं?" तो परमेश्वर आप ला कई तरीका दिखाही। फेर एक तरीका जेखर द्वारा आप कर सकथो, हमार साथ भागीदारी करो, हमार मदद करके। आप ला बहुत बहुत धन्यवाद कि आप सोचथो मोर निवेदन के बारे में। जॉयस मायर मिनिस्ट्री आपके आभारी है। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।